लागी ना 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 अमरेश बाबा भगवान राम के पद पर होखब हाँ तब मुन्ना बाबा हमनी के दशरथ जी के पद पर होखब हाँ उन्ने दुल्हन सीता जी के पद पर हुई हैं हाँ तो दुल्हन के पिताजी राजा जनक जी के पद पर हों। हाँ फुआ तब तो फूफो आइल होखब फूफा नहीं आइल फुआ अच्छा फुआ लोग पर कोनो दबाव नहीं है देखिए उनको रखुताई आइल बारे बुझा तक मरता बात तो नहीं फुआ के पहिल काली देखले बारे सब यही जा छूट जाई सब यही जा छूट जाई जाई फुआ रुआ कहम आज हालांकि पंडित जी तो रउआ लोग हैं लेकिन हम कह के जाते हैं कि और ही धनिक रउआ लोग कह के क्यों जब 20 को दोगे तो धनिक न होगा जब खर्चा नहीं कर तो धनिक न होगा ता अमरेश बाबा खाते कह ओ दिन रहब ना लेकिन ओ दिन के साथी आज कहते कि अरे रहे चमक हरदम भगवान अरे रहे चमक हरदम भगवान सेहरा दुल्हा जी के रहे चमक हरदम भगवान सेहरा दुल्हा जी के आई हो दादा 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 दुल्हा जी के तो बालमुकुंड बाबा चाचा लगा कि बड़का बाबा जी लगा मुन्ना बाबा से छोट है कि बड़ अच्छा तब तो चचे भाई दुल्हा के चाचा बानी पापा दुल्हा के पापा बानी तब मुन्ना बाबा बड़का पापा लगा ये नो यही गीत में हमके चीनी ले जाके के चाचा हो के पापा हो के भाई हो और दुआर पर बात और ही लोग से परिचय हो जाए आशीर्वाद दिल बानी बाबा और लगे कहने आई हो दादा दुल्हा जी के आई हो दादा दुल्हा जी के रहे चमक हरदम भगवान सेहरा दुल्हा जी के रहे चमक हरदम भगवान मुन्ना बाबा हजारों हजार रुपए पुरस्कार देके गए नहीं ये गीत में दुल्हो के आवे के चाहिए पिंटू बाबा उहे दिन ह बियाह के दिन ह इहे लड्डू ह जे खाइलू हो पछताई जे ना खाइलू हो पछताई हाँ तो होला के बिना खइले का पछताई कह खा के पछताई हाँ खाइए लो बियाह के दिन ह हाँ लड़का खूब पढ़ल लिखल होकर चलाक होकर उनका के घोड़ी पर बैठा के लगाम मुंह में मत लगाई पोछी में लगा के धरा दी तबो लड़का ना कहे कि गलत लागल बा काहे लड़का के बुझा कि काज ने बियाह के दिन पोछिए पर लागत यही से कहता है शुभ होला 16 तारीख के दुल्हा सरकार जय हो 7 आदमी बन गए गिन के बाप रे बाप अच्छा धन बाटला से बढ़ेला मर दे त कनिया सोना लोकनी पारा और सहाबाला कनिया सोना लोकनी पारा और सहाबाला लजे बोलौला सो करे के छोड़ के चल गए ना ऊपर की
रहुआ तो ऐसा ही महाराज धोनी बनी ना ना ऐसा थोड़े हो। अब हमारा आई तो बरियारे आई ओई मार दल हंस का करो 3-4 जने ओनियो के नहीं बैठ गए। मुन्ना बाबा ये बड़ा बैठा का सरवा आतना मन कर हम मंडली रोज ना देखिले ना अब ओनियो के मंडली आके बैठ गेल बिया हां तो जानता पैसा खाती ना ना प्रेम है पैसा का चीज हाँ जी प्रेम है कन्या संगे लोग कनी बार 16 तारीख के दुल्हा बानी अमरेश बाबा कन्या संगे लोग कनी बार औरी सहबाला हाँ। अरे धन होला धरती जहां से हरा गावाला धन होला धरती जहां से हरा गावाला बाल मुकुंद बाबा मुन्ना बाबा हां उ गौनैया बा कि 500 में 500 हमरा के दिहनी 700 कहे लोग के फरिया गए हां नाच रही तनु पहले होके लोग सेहरा गावे जान जाए कि 40-40 बरिस के लौंडा 6-6 फीट के आ का जने कोई बरिस के माला ले आके बक्सा में का धई हां आ दुल्हा के पहिरा के कहे लो कि 500 लूंगो लूंगो ना लूंगी हां आ ना लूंगा हां 500 लूंगो लूंगू आ माला इतना फोकराइन महके अरे राम कि राम दूल्हा कहस कि बाबूजी 500 मांगते करे के 1000 दो ना त माला महका के जान ले लिए भगावे साला ही जड़ा के भगावो त जे बारात जाई ओकरो के खाली दुल्हे के ना कि अरे बरसंगे बरतियों के समान बरसंगे बरतियों के समान चेहरा दुल्हा रोरो चलल का ना चाचा हई तरुआ माला को बिना माला देले आई है ने हमने के चाचा बानी तब बरसंगे बरतियों के समान चेहरा दुल्हा बरसंगे बरतियों के समान चेहरा दुल्हा चाची हम आजे मना के जाता नहीं 1000 हो गए 2000 रुपया दे दिए चाचा का पौ लगी कहने चाचा लगा भी अच्छा गोड़ लगने चाची ई रौरा खातिर कह के जाब कि जन पतो आवत रे रौरा सबके बहु होखस बहुरानी मत होखस हां कैसे बहुरानी में बहुत अंतर बा बहु के ह के ह ये 5 बजे सवेरे उठ के नहा धोआ के पूजा पाठ कर के 2 कप चाय बना के आ सास ससुर के पिया दे बहु ह हां बहुरानी के ह के हां 8 बजे ले अपने सुतल बिया हां सास देखली कि ना जगी तो उहे चाय बना के ले गईली हां कि ले ना जगबे तो कम से कम ते ही चाय पी ले मर मैदान कर हां यही से कहता नहीं कि होखे सुलक्षण घर में कन्या के पाव हो होखे सुलक्षण घर में कन्या के पाव हो होखे सुलक्षण घर में कन्या के पाव हो घर भर के उठावा पर रहे उनकर नाम हो ऐसा गीत ना होई हम जानते हैं ऐसा गीत नहीं है तो रिकॉर्डिंग कर लो घर भर के उठावा पर रहे उनकर नाम हो तब बिना में पंकज वसुधारी बाबुआ ये सर के छाती लगावल दे पूजा तो ये लिखल है तब
दिन में पंकज बसुधरी बबुआ सारा दुल्हा जी के इनमें पंकज बबुआ दिन में अनिकेत बबुआ दिन में अनिकेत बबुआ रह चंपन घर का बबुआ आई कुछ रौरो कमा घाली चांस देता जाता रहेगा। आई फिर चांस देता नहीं रोए काई हमनी के दल तैयार कर